ये नोनी। हाँ पापा। ते बता, ये चीज ला धर के लाय हस, काकर ए, कोन ए? बताबे तब हम जानबो गा। सही बात हे बाबा। हाँ। दोनों झन साथ मिलके डोंगरगढ़ के मेला गे। ओहो, कस रे, बेईमान। अब कस रे, ते बेइज्जती पकड़ाबे, पकड़ाबे, पटेल ला मोला ते फंसाबे ते हरे, हैं? कइसे? तुंहर कब के असने रे? कब के आलोचना चलत रे? हे मन, मोला फंसा दिही का यार? फंसाही का, फंस गे ते हा। हमला बेइज्जती करा पड़ा, देखे पटेल। कब के तुम्हर लटर पटर चलत हे रे? मैं नो हंव मोर बाप। हाँ? मोर ऊपर अइसन मत लगाव पाप। अरे वो दूसरा टूरा हे, कहाथे। दूसरा हे? बात ला पहले पूरा सुन ले करो। तो कते तीसरा हस ते हा? बता नोनी, बता। डोंगरगढ़ में माँ बमलेश्वरी के सामने सात जनम साथ निभाहूं कहिके वादा करे हे बाबा। सात जनम? अउ इकर तो एक जनम में ठिकाना नहीं। भइगे। अउ कोई अगले जनम में कुकुर पीला हो गे त। वही तो 10 चपका में चपाक मर जी पच ले। के चले काय, हाँ। काय कर दिही। नंबर अंबर नहीं हे टूरी? हावे भांटो, बड़ लगाथंव फेर नहीं लगे भांटो। ब्लैक ब्लूक कर दे का हो? अरे, अरे ब्लैक लिस्ट में डाल दे होही। हाँ, लिस्ट में डाल दे का। मोर मोबाइल में लगा तो। हाँ, महूँ आजकल बड़े वाले चलात हंव, स्क्रीन टच। ओहो, कतिक के कोटवार? चोराल हरे वो। वाह। ए ले भांटो। हाँ, इही हरे। नंबर मिल गे। जात हे घंटी। जात हे, जात हे। उठा डरे। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अभी साफ हे। Hello. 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 हाँ। हेलो। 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 अरे, तुमन हेलो। हेलो। त ओ डहन चलो। हाँ, कहाँ जाना हे कोटवार? ओ, हमर गांव मीटिंग होत हे। त मीटिंग में हमर का बाबूजी गए हे ना? नहीं गए हे तब ले। त का हो गे? पूरा गांव भर के मन कहत हे। का कहत हे? तुही ला चुनबो कहिके। वाह। त का मैं लकड़ी वकड़ी में त मोला चुन डारहू जी? अरे पटेल चुनबो कहत हे। त हमर का बाबूजी के रहत ले मैं कइसे पटेल बनहूं यार? अरे भाई सियान हो गे ना। त सियान हो गे त का हो गे? नहीं, चल, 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 चल। अरे नहीं जाना हे, मोला वहाँ धिया जाना हे। अरे चल ना। अरे नहीं जाना हे ना। घेखरई मत करे कर, चल भाई। नहीं जाना हे यार। अरे चल ना रे। अरे नहीं जाना हे कथों तो। तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। तेला कहाँ सुने हस कोटवार? मोबाइल में। अच्छा चल ठीक हे। ए पटेल। आगे। आगे, आगे। सरपंच। हाँ। अब मीटिंग में मजा आही। ए दे, अब दोनों पक्ष हो गे। हाँ। हे नहीं? अउ फैसला करे में अब मजा आही। हाँ, हाँ, हाँ। चाहे वो काकरो घर टूरा होय, हाँ। चाहे टूरी होय, हाँ। न्याय तो न्याय होय जी। हाँ। अन्याय कभू नहीं होन देन हम। सरपंच। हाँ। आज के मीटिंग में मांजा अब मजा आही भाई, हे नहीं? मांजा। कस रे कोतवाल, मैं तोर गांव के पटेल हूँ। हाँ। ते मोला एक बार नहीं 10 बार बैठका में बलाबे। हाँ। मैं हूँ। हम माई पिला ठेका ले डरेन तोर गांव के रे, टुरा ल धर के ले आए। त अभी का बोले हस? तो काकर टुरा हे केहेंव? त वो तोर टुरा हे? हाँ, मोर टुरा हे। हाँ, ओकरे फंसे हे त नहला उपन। हाँ। कोतवाल। हाँ। जोड़ी एकरे में जाके फंसत हे रे। त? सरपंच, तू यदि रे बैठ के चौड़ी में न्याय करेंव। हाँ, हाँ। कभू काकरो सन अन्याय नहीं होन देंव। सही बात हे। अउ आज मोरे घर के लइका के ऊपर आरोप लगे हे। हाँ, हाँ। अउ मैं ह बैठ के फैसला करहूं। सही बात। ये दुनिया देखत हे का कही? हाँ। पटेल के टुरा ताय गा। कहिबेच करही। नहीं, कहीं कर दिही तब ले बना डरही कही। बिल्कुल। हाँ। बोलहीच। नहीं, नहीं, नहीं बाबा हो। तहूं मन सियान हो गांव के जी। हाँ। सियान हो तहूं मन। हाँ, हाँ। आज के फैसला ल तुमन करो, मैं बैठ के सुनहूं बाबा, तुमन करो। ले ठीक हे। हाँ। ये कोटवार। हाँ। तहूं गांव कोटवार हस। हाँ। हे नहीं? हाँ। त कोने नोहे कथे ते हा? अरे बात पहले सुन ले। कोने किहिस ते हा? मीटिंग में लाओ ना, कोने नोहे, अरे बात ला पहले सुन ले करते हैं जी। हाँ। तब ते ताने कर। तहूं गांव कोटवार हस। हाँ। सियान हस। हाँ। हे नहीं? अरे तोरो फर्ज बनथे लइका ल पूछे के। त मैं नहीं पूछ सकों? वाह। अरे ये बात कर पूछ तो कहा तो का रे? जानो मानो कभू कहीं चीज नहीं पूछ, एकदम हर हमेशा गिराहक बोलथों मोला। ये देखे पटेल। ले। हाँ, बोल ना कोटवार, का बात हे? हाँ, त अइसे कर। ए समाजवेद गीता हे। हाँ। ये गीता में हाथ रख के बोल। हाँ। चार समाज के बीच में। अच्छा। जो कुछ कहूंगा, सच कहूंगा। हाँ। झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे कोटवार, झूठ के सिवाय कुछ नहीं कहूंगा। अरे सच के सिवाय कुछ नहीं कहूंगा। बोल ना। वाह। बोल। सुनत हस कोटवार? हाँ। ते आज हमन ला मीटिंग बला ले कोटवार। हमन ला ते बने बने पहिनत ओढ़त देखथस। या। बने बने खात पियत देखथस। वाह। बने बने आदमी सन रेंगत देखथस कोटवार। या। ते हमर मन ला जलथस कोटवार। आज तोर मीटिंग में नहीं रहन कोटवार। चल बाबूजी। कबीर तेरी झोपड़ी गलकटियन के पास, जे करही ते भरही, ते काबर होथस उदास? चल। अरे उदास नहीं हों कोतवाल, मैं तो सैंपल देखत रहेंव रे। हाँ। कैसे करही कहीं के। मोर कर एक से एक नियाव। दूध के दूध, दूध के दूध, दूध के दूध, पानी के पानी। सोझ में बताबे अउ टेड़गा में बताबे, ते नहीं बताबे, तोर बाप ला बताना पड़ही। बाप ह बताही। वो ह बेटा गलती करही, मैं ओकर बाप ह बताहूँ रे। नहीं, बात के लाइन हे। तेरे लाइन वाले। रे। हाँ कोटवार, का बात हे? ए का हे? वो तो हार हे कोटवार। जान डरे? हाँ। ए का हे? वो तो चाकू हे। का काम आथे? ए तो मर्डर करे काम आथे। वाह। अउ आलू पोए ले काम नहीं आय? एमे तोला कौन सा चीज पसंद हे बेटा? ये चाहिए कोटवार। वाजिब में पसंद? हाँ। ते गलती नहीं करे हस। हाँ कोटवार। वो टूरी तोला जबरन फंसात हे। हाँ। ते मास्टर आदमी कहाँ गलती करबे? हाँ कोटवार। दूसरा शिक्षा देथस। हाँ। ते वइसन गलती कर ही नहीं सकस। हाँ कोटवार। हम जानथन। हाँ। अउ गलती नहीं करे हस। हाँ। ये चाकू ल धर। अउ भोंग दे। ओ पार में ते हस कोटवार। वाह, गलती ते करबे, ओ पार में रहूं। चल ठीक हे कोटवार। एक, दो, अउ एक। बाचिस, बाचिस दादा, अपन बापे ल भोंग दे रिहिस। चाकू ल धरा दिस, अउ ते दौड़ गे किट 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 किट। कहीं ऊंच नीच हो जातिस, धपोर देते अभी। चार झन के मुड़ में फांदा ला के रख देते। इही संस्कार देव का तोला रे घर में? एकरे बर हजारों रुपया खर्चा करके पढ़ाएंव लिखाएंव। बाबू, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। हाँ। सुने, जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना। करना। यदि गलती से हो जाए, तो इनकार मत करना। अरे चलना संभल कर उन राहों पर। पर। इस तरह किसी की जिंदगी बर्बाद मत करना। चाकू धर के दौड़त हे, चाकू धर के। दे, अपन के प्यार ला चाकू मारथे। बांच गे नहीं, तोर ददा ल भोंग दे रहे अभी। दू ठन कांड हो जा रहे सब। ए सरपंच। हाँ। अब कहीं बात ला बताहूं तब तहूं जान। अरे बताहू तब जानबो भैया। है नहीं भाई? हाँ, हाँ। हम जानथन। सही बात हे। ए पटेल के टूरा। हाँ। अउ ए मंडल के टूरी। हाँ, हाँ। अउ ये पटेल अउ मंडल, हाँ। इकर मन के अतिक दोस्ती रहय, अतिक दोस्ती रहय, एक दूसरे बिगर नी रह सके। हाँ, हाँ। है नी? त ए मन कइसे करिस, लइका मन छोटे छोटे रिहिस त, चल न मंडल, दोस्ती यारी रिश्तेदारी में बदल देबो। हाँ, हाँ। लइका मन नी जाने, शादी ल कर डरिस। अइसे? हाँ, लइका मन के, मगर समाज ह जानथे। हाँ, हाँ। है नी भाई? हाँ। शादी हो गे। हाँ। जब लइका गौना के लाइन में होइस, हाँ। तब पटेल ह ओकर अंगना में गिस। गे रहेंव बाबा, कलोली कर डरे हंव, हाथ पांव जोड़ डरे हंव, गौना ल दे दे कहिके। हाँ। हाँ। हाँ, हाँ। त का बोलतिस मंडल दोबला? हाँ। तोर बेटा भैंसा चराथे, मैं नी देंव। अइसे कहिके धक्का मार के निकाल दिस। पटेल धक्का मार के निकाल दिस। पटेल धक्का मार के निकाल दिस। मंडल बाई बुद्धि। अरे राम, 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 राम। ओहो। देख, पटेल रोवत बिचारा ह। दंदर दंदर के रोवत हे। मत रो पटेल, मत रो। मैं कहाँ रोवत हों रे? तम ही दंदरत हव साले के झन। त अइसे करथन सरपंच। हाँ। अब जइसन भी होगे त होगे। होगे, हाँ, हाँ। है नी? हाँ। अइसे भी शादी होगे लइका मन के। हाँ, हाँ। है नी? अब अइसे किस्मत एक जगह मिला दिस। मान लो कोई दूसरा लड़की होगे, हाँ, हाँ। दूसरा लड़का होगे, दिगर समाज के। त इकर का जाते, माने का अरे रहतिस? धारे धार बोहा जतिस रे तोतरा। बोहा जतिस। हाँ। त अइसे करथन, ये चार समाज, चार गंगा के बीच में, हाँ, हाँ। ये दे हार फूल डलवा देथन। लइका मन ल जनवा दे रे भाई। जनवा देथन। हाँ, जनवा दे, जनवा खाई कमाई राज करही। राज करही। हाँ। है नी भाई? हाँ। त, ए, चंपा, ए, डॉक्टरी, ए, बसंत, इसको धरो, इसको पकड़ो। तहान एला कइसे करहूँ भाटो? कइसे करहूँ भाटो? त अउ एको घाव नी डारे हस टूरी? अरे कोटवार, अभीच बतात हस, नान नान में शादी होय बचपना में, त अउ जान, अउ पूछथस एला रे? त उही ला त पूछत हँव। वाह। देखो, जैसे मैं मंत्र पढ़ूंगा, ते इसके गले में डालना, ते इसके नरी में डालना, ते एकर पाँव परबे, अउ ते एकर पाँव पन्ना। जब देखबे तब अंते तंते। अरे भगवान के पाँव परही के एकर पाँव परही? बुझना, ओधा कर दे हे। वाह। ओकर पाँव परबे। ओम मंगला मंगला मंगलानि भवन्ति सन्ति। ओम मासे ते मासे शुक्ल पक्ष मासे। ओम। का तोर मासे, मास, मासे, का मासे रे? अरे, शुक्ल पक्ष मासे। अरे, गायत्री मंत्र पढ़ रे कोतवाल। अच्छा, गायत्री मंत्र से। हाँ। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मंत्र समाप्त हो गया बच्चे लोग, एक दूसरे के गले में हाथ डाल दो, शादी हो गया, ताली मारो। हे, सब जन ताली मारो, ताली मारो, ताली मारो, ताली मारो। बोलो शंकर भगवान की जय। बोलो दुर्गा मैया की जय। शादी हो गया, अपने अपने माता पिता के पाँव पर लेव बेटी बेटा हो, अपने अपने दाई ददा के पाँव पर लेव। परो, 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 सबके परो। ले कोटवार, आशीर्वाद दे कोटवार। अब तोर जुगुत ला जमा देंव री। हाँ कोटवार। छट्ठी के दिन मत भुलाबे। काला कोटवार? ए बइठे ते मन ला आधा आधा तहूँ पियाबे। ले चल, ठीक हे कोटवार। वाह, यादे मन गुर्री गुर्री देखत हे। उहीच मन ला कहत हे, हमू मन तो बइठे हन, हमर मन बर कहीं जोगान नइ हे। तुहरो बर हे, तुहरो बर। का के? ए दे। आज के जमाना में चंदन हे गा, जेला कहिथे गुड़ाखू मंजन हे गा। जेकर मारे तरिया बोरिंग डबरी हमहमाय, जेकर एको ठन नाप नइ रहय तहू भोभली जंवरा में जंवाय। इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान, इही में त मोहा हे मोटियारी अउ जवान, अउ एकर घासे ले नी खुले बहिर अउ मैदान। एकाध कन देखा दी रंग, हाँ, साफ नहीं हे, अइसे कथे। ए दे। आई पाँव परत हँव। देख न डबल शरीर के टू सारी, कट गे तोर सब ठा बीमारी। जा तोर ससुर के पाँव पर ले नोनी। खुश रहो बहू, मुँह लिही तन देखाहू। ओह, ओह। ओह, ओह। कोतवाल। हाँ। अरे जइसने मोर बेटा, तइसने मोर बहू। बहू। अउ इही बहू ला हमर छत्तीसगढ़ के भाषा में का कथन? बोहो। बोहो काबर कथन? अभी बहू मन नी जाने, सियान मन जानथे बोहो, छोटे बोहो, बड़े बोहो। त बोहो काबर कथन? अवइया जवइया, खेत खार, बइला भइंसा, सास ससुर, ननद देवर, सफ्फा के भार ला बोहो। यहू कुल अउ यहू कुल, हैं? सफ्फा के भार ला तोर मुड़ में बोहो। बोहो। अउ ए भार ला नी बोह सकेस नोनी, ते बहू बोहो बोहाय। समझे करो कहीं चीज ला, एक कनिक में खिसिर खिसिर कर देथो। लड़की मन एक फूल के जात होथो, लड़की मन फूल के जात होथो, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, फूल को देखकर भौंरा हजार बार चक्कर लगाता है, रस पाने के बाद भौंरा वहां से भग उड़ जाता है। बन गे त बन गे, पटरी मार गे त बन गे। नहीं त फिर धारे धार बोहा जातिस। बोहा जाते हो। समधी महाराज, मोर से बहुत बड़े गलती हो गे भाई, मोला माफी देवे भाई। मोला का माफी मांगथस समधी महाराज? अरे समधी तो ओला, ते अपन आप ला शर्मिंदा मत कर माफी मांग के। लाख करे चतुराई करम के रेखा मिटे न भाई। धन गया तो कुछ नहीं गया, धन गया तो कुछ नहीं गया, तन गया तो कुछ गया, और इज्जत गया तो सब कुछ गया। सही बात है समधी। समधी, जे दिन ते हम जनम धरे वो, वो दिन भी हमला समाज के जरूरत पड़िस होही। हाँ भाई। जे दिन हम मर जाबो, वो दिन हमला समाज के जरूरत पड़ही। हाँ जी। जे दिन लइका मन के बिहाव करेन, वो दिन भी समाज के जरूरत पड़िस। सही बात है। अरे, जे दिन गौना लेके जाहूं, वो दिन भी समाज के जरूरत पड़ही। हाँ, हाँ। ते वो समाज के अपमान कर दे, हाँ, वो समाज ला नहीं जानों कहि दे। ई तो मोर से बहुत ते ओकर से माफी मांग, मोर से का माफी मांग? हाँ भाई। समाज से माफी मांग। देखो दाई ददा हो, मोर से बहुत बड़े गलती होहे, मोला माफी दू भाई, माफी दू। जोहार ले समधी। जोहार ले, जोहार ले। चंपक माँ, गलती तो तैं ज्यादा करे हस, समधी से माफी मांग। चल। देखो समधी महाराज, तो तुमन हमर घर बेटी मांगे ला रहिहू, अउ मैं जो कुछ भी केहूं, ओला तुमन गठरी बांध के मत धरहू। मोर से बहुत बड़े गलती होगे, मोला माफी देबे भाई। नहीं, ए दरी जेवर बर नी आहंव, बहू लेगे बर। एला कथे जननी। जन्म देने वाली। जन्म देने वाली जननी। जननी जनमे पुत्र दो, कोई दाता कोई सूर। सूर। नहीं तो बांझ भले, काहे गंवावत नूर। नूर। दाई हो, जनम देना सरल बात हे, अउ जनम दे के रंग रंग के सुविधा देना सरल बात हे, संस्कार देना बहुत कठिन जाथे। अगर ए लइका ल संस्कार मिलतिस, त ए दिन ह देखे बर नइ मिलतिस, हैं? अउ तहू मन ल कहत हंव, संस्कार, सुविधा के साथ अउ संस्कार भी देव, ताकि ये दिन ह देखे बर नइ मिले। ए पटेल, ये दे तोर बेटा अउ तोर बहू, अपन देख संभाल तोर बेटा। बसंत। हाँ बाबूजी। देख बाबू। हाँ। जे दिन घर ले निकले रहे, वो दिन भी कुछ बात बोले रहेंव। बोले रहे बाबूजी। अउ आज भी कुछ बात बोलत हंव बेटा। हाँ। ये दुनिया के साथ रहना हे, ये दुनिया में जीना हे, ये दुनिया के रीति रिवाज अउ संस्कार ला ते अपन साथ रखबे बाबू। हाँ बाबूजी। तो तोर भविष्य उज्जवल हो जाही। हाँ। अन्यथा अंधकार होए बर कोई देरी नहीं हे बिल्कुल बेटा। बना के रखहूं बाबू। जा, खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। सुनत हस चंपा? का होगे? चल मोर ड्यूटी तिहा लेग जाहूं चंपा। आई चलो। जिनगी चलाबो जोड़ी, दुश्मन ले, धंधा बचाबो जोड़ी, बैरी दुश्मन ले। ककरो ला झन पतियाबे।